काबर नहीं गे हो गाँव? काबर नहीं गे हो? वो हो गए ना। हो गए? हरे नगर पूजा होत। हैं? हरे नगर पूजा होत हे। पूजा नहीं होत हे, अभी ठंडा होही अब। बोलो गजानंद स्वामी की जय। बोलो लंबोदर भगवान की जय। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के 7 बजत हे, काबर कि मैं रात कन उही डहन रहेंव ना, राम सप्ताह होत रहिस ते डहन, तो लेट हो गया आए में, तो अभी एडिट करके अभी अपलोड में डालो हूँ संगवारी हो। और अभी राम सप्ताह चलत हे, आज विसर्जन भी हे, तो आप मन ला देखे ल मिलही। और साथ में हमर घर के जो काम रहिस ना, वो तकरीबन पूरा हो गए हे संगवारी हो। जो यहाँ पे बचे हे ना, ये लाइन दो तीन रद्दा, तो ये बचे हे और ये दे बचे हे बस। तेकर बाद ये फिनिश हो जी, तेकर बाद फिर ढलाई बर तैयारी चालू हो जी। तो चलो अभी अपन मन पानी रुकोबो, तेकर बाद फिर आप मन ला घर के माहौल दिखाथन। और आज के पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो, काबर कि बहुत मजा आने वाला है, काबर कि आज विसर्जन है और विसर्जन के दिन भारी माहौल रथे। और गणेश चतुर्थी के तलोक आप मन ला सब्बो झन ला हार्दिक शुभकामनाएं है। आज गणेश भगवान हमर गांव में विराजमान होही और हर गांव में विराजमान होही, तो आप मन ला देखे ल मिलही। और साथ में हमन मड़ाथन संगवारी हो बहुत बड़े गणेश मूर्ति, तो आप मन ला वो देखे ल मिलही। और बिक्कट तगड़ा वाला गणेश लाथन हमन एकदम, मतलब ओमे ना शंकर भगवान, गणेश भगवान और माता पार्वती विराजमान हे, तो आप मन ला देखे ल मिलही। अंत तक बने रहो, मजा लेत रहो। संगवारी हो कन्नी नाचे नहीं करना। आजा, आजा, आजा। जा। संगवारी हो, नहा खोर के तैयार हो गए, काम बूता पूरा कंप्लीट हो गए। देख सकते हो, पूरा गैया मन ढिला गे, बहरा बटरा गे, पूरा फिनिश संगवारी हो। अब काम में जाबो, फिर आके आप मन ला मिलबो। सब त नाच के आ गए हो? हैं? नहीं, पापा नहीं ले गिस। तोर पापा नहीं ले गिस रे? त तोर टाई कैसे पुदगा गया? हा दे, अंते तंते लगे हे एक डहन तोर टाई हा। ये बीच में रथे इसे। हैं? एला ऐसे लपेटे कर, ए दे, ऐसे गला में, ऐसे। त ठंडा देखे ल जाहू कि गाँव जाहू कहत रहू तुमन तो? कौन गाँव जात हो? काकर सन जाहू रे? ओ, मोर सन जाबे ते। चल भैया, हम जात हन। बाय बाय। मैं भी जाऊँ। कहाँ जाबे? खात हन रे, खवा खात हन रे, हवा। मस्ती नहीं करे बे। नवा कपड़ा पहने सब मस्ती करत हत, भुइयां में गुंडा धर। अउ कौन गाँव जात हो? बड़े पापा घर तो जात हन हम। ओकर अलावा अउ काकरो घर नहीं जाओ का तुमन? हैं, कौन से बड़े पापा? दुरुग वाला कि नगपुरा वाला? दुरुग वाला कहा। तो वो तो नगपुरा कहात रहिस। नगपुरा नहीं जान हमन, हाँ। रसमड़ा के इसका रे? रसमड़ा वाले घर नहीं। अपन भी काम में चलथन और आथन फिर। और थेंगवा धरबे ते हैं। काले का काय करबे काम में जाके? का कमा डरबे ते? का कमाथस? हाँ, जा डोहार हो हमारे घर। काबर कथे त अभी? मोर काम ला नहीं कर सको ना तुमन दोनों भाई। कंप्यूटर चला के कैसे? हैं? का थे कंप्यूटर में? हाँ, त फिर वही तो बतात हूँ ना, नहीं आए तुम्हारा कहीं। चलो जाओ। त अभी नहीं आए के है त? कहाँ आथे? चलो, चलो जाबो, चलो भैया लेट होथे ना। हाँ, चलो। गाँव नहीं गए हो रे? आगे वापसी हो गए का? गाँव ले, गाँव ले। काबर नहीं गए हो गाँव? काबर नहीं गए हो? वो हो गए ना। हो गए? अरे, तो पूजा हो। हैं? अरे, तो पूजा होत हे। पूजा नहीं होत हे, अभी ठंडा होही अब। नहीं होई ना। वही अभी ठंडा देखे ल जात हूँ मैं। मैं भी जाऊँ। हैं? तो ते तो आ गेस ना? मैं आ गया ना। हैं? मैं आया हूँ। नहीं आया है? तो का करत रहे सुबह मुहाटी में? मन देखे हो थोड़ा बहुत राम सप्ताह जो कि विसर्जन हो गए हे और बिकट पानी गिरत रहिस संगवारी हो, जेकर वजह जल्दी जल्दी करेन और तुरंत वापस आएन। मोबाइल और पर्स भी भींग गे रहिस मोर तो। तो चलो अभी आप मन ह देखो और फिलहाल अभी गणेश डहान जाए लगही, काबर कि ओ डहान भी पूजा करे लगही। अभी फिलहाल आए नहीं है, लेकिन पानी बहुत जोरों शोरों गिरत संगवारी हो, बाहर पार आप मन ल दिखात। हमर दाई मन आराम करत, अभी फिलहाल पानी गिरत ना संगवारी हो, ये दे। आस्था सो संगवारी हो, राम सप्ताह के विसर्जन वाला वीडियो आ गए हे, जल्दी जाके देखो आप मन ह, 8 बजे के अपलोड हो गए हे। लिंक एंड डिस्क्रिप्शन के नीचे में है, या तो फिर वीडियो में जाके आप मन ह देख सकते हो विसर्जन वाला चंगोरी राम सप्ताह विसर्जन करके सर्च मारू तब भी आ जी। फाइनली संगवारी हो, हमर पारा के गणेश भगवान आ गए हे, जो कि पूजा पाठ चलत, विमल मन भाई मन बैठे हुए थे। रखना जी। वंदे शैलसुता गणपति। ओकरे ऊपर रख दे इसे। पहले सुआ ले, पैर में, पैर में सुआ के, पैर में सुआ ले पहले। बगल में, पूरे ही। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो लंबोदर भगवान की जय। गणपति जी की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे, तीन लोक 33 देवता, द्वार खड़े सब हर्ष करे। गणेश जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। भवं भवानी सहितं नमामि। तो भगवान के बाद हाथ महाराज। ओकर बाद आप लोग फोन करे हो। नहीं बताना, घर में नहीं जाते, बाबूजी फोन करे, खाना खाए। हमने तो मौसम में गए वहाँ गए। नहीं, नहीं, नहीं लगे। नहीं।